अबे ओए मुंडा भैया। अबे बता बे। ए, एती आना बे भैया। अबे अच्छा। बता बे अच्छा। तैं चढ़बे मुंडा भैया बड़े गाड़ी, मैं चढ़ूं छोटे गाड़ी। तैं चढ़बे बड़े गाड़ी, मैं चढ़ूं छोटे गाड़ी। अउ छत्तीसगढ़ के पहला तिहार हैप्पी हरेली बे भैया। अरे हैप्पी हरेली निखिल मेरी जान। एती आथो ना रे सेक्कनी। बताइए दीदी। जा तो रे, सब रापा गैंती ल तला ले धो के ले आबे रे। अरे यार दीदी। अरे वर मत बोल, चल जा चुपचाप। अरे। हीरा रे बोले, चल जल्दी। क्या हुआ बे मुंडा भैया? काबर हुआ था? अबे निखिल मेरी जान, रापा गैंती मा धोए बर कहाथे बे। चली तब भैया। अउ धो के त मोरो गेड़ी बनाबो बे भैया। अबे हाँ न बे। तेरे जिंदगी में कोन 2 मिनट रुकावट ला दिस रे? अरे मेरी जान। दादा। हेलो। आहा बोले रहा, कैसे नहीं आत हो? तुहर बर कुकरी निकाल के रखे रहे। का निपोर के, हाँ, रापा गैंती धोए जात हों ता। अरे मुन्ना भैया, तलावे में बुला लेना। हाँ जी, तलावत बनही का? हाँ, बन जाही ना। चल आता। दादा। हरेली बा तो घुमाए लेगा कहत रहे, कैसे हो गे? का कैसे हो गे? जेब में अभी फूटी कौड़िया च नहीं है। तुहर जेब में तो कभू फूटी कौड़ी च नहीं रहे। तैं रुक बे मुंडा भैया, मैं तो टुरु ला निकालत हूँ। हेलो बे भैया। कब लेगत हे त? नांग पंचमी में लेगिहा घुमाए। अरे। अरे वरे नहीं जानो लेगिहा। अउ ठीक है, सतरंगा जाबो। अभी चल देना बे।